الرحیم السلام علیکم اسٹوڈنٹ اسلامیات نام ऐं ॾहों क्लास हदीसन जो जेको बाब आहे उहो असीं पढ़ी रहिया आहियूं। अॼु जे लेक्चर में अल्लाह जी फज़ल ऐं महिरबानीअ सां असां हदीस नंबर किताबी तरतीब जे मुताबिक़ हदीस नंबर 4 ऐं 5 इन्हनि जो तर्जुमो ऐं मफ़हूम तव्हांजे साम्हूं बयानु कंदासीं। قال رسول الله صلى الله عليه وسلم من صلى علي مرة فتح الله له بابا من العافية। رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا जेको शख्स मुंहिंजे मथां हिकु दफ़ा दुरूद पढ़े थो त अल्लाह पाक उन शख्स जे मथां आफ़ियत जो दरवाज़ो खोले छॾे थो। इन हदीस जो जेको मफ़हूम आहे इहो साबित आहे, मफ़हूम सही आहे जो अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया के अंदर असांजे लाइ असां इंसान जे लाइ सभ खां वॾा मोहसिन आहिनि ऐं अल्लाह सुब्हानहु व तआला जी मोहब्बत इताअत फरमान बरदारी खां बाद में सभ खां पहिरियों हक़ अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहब्बत इताअत ऐं फरमान बरदारी जो आहे। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा असां गुनाहगारनि जे मथां वॾा एहसान आहिनि। हिदायत जो पैगाम, अमन जो पैगाम, इंसानियत जा गुर, ये सब अल्लाह के प्यारे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे सिखाया है। हाणे अल्लाह के प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो असांजे मथां इहो हक़ थिए थो जो असां सभिनी इंसाननि खां वधीक अल्लाह के रसूल सां मोहब्बत करियूं, अल्लाह के प्यारे रसूल जो एहतराम करियूं, अल्लाह के प्यारे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इताअत ऐं फरमान बरदारी करियूं। ऐं इहो बि अल्लाह के रसूल जो असांजे मथां हक़ आहे जो असां कसरत सां अल्लाह के रसूल ते दुरूद पढ़ूं। कुरान पाक में सूरह अहज़ाब में अल्लाह पाक जो फरमान है इन्ना अल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अला नबी, बेशक अल्लाह सुब्हानहु व तआला अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मथां रहमतूं नाज़िल करे थो ऐं फ़रिश्ता अल्लाह पाक खां रहमतन जो सवाल कनि था नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ। या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि वसल्लिमु तस्लीमा, ए ईमान वारो तमाम अल्लाह के प्यारे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते दुरूद ऐं सलाम मोकिलियो। इहो अल्लाह पाक जो इन असां इंसान जे लाइ हुकुम आहे। हाणे असां मुस्लमाननि खे अल्लाह के प्यारे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते कसरत सां दुरूद पढ़णु घुरिजे। दुरूद पढ़ण जा वॾा फ़ाइदा आहिनि ज़िंदगी के अंदर। इंसान जी मुसीबतूं, इंसान जी मुश्किलातूं, इंसान जो वबाऊं ख़त्म थियनि थियूं, इंसान खे सुकून ऐं सुरूर मिले थो, इंसान जा दरजात बुलंद थियनि था ऐं इंसान तमामु घणो इत्मीनान ऐं सुकून ऐं दुरूद पढ़ण जे करे इंसान खे नसीब थिए थो। उहा दुआ जंहिं दुआ में अल्लाह जे प्यारे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते दुरूद न पढ़ियो वञे उहा दुआ क़बूल न थींदी आहे। दुआ करण जे लाइ बि इंसान इहो अदब आहे त अल्लाह जी तारीफ़ खां बाद में अल्लाह जे प्यारे रसूल ते दुरूद पढ़ियो वञे। असांजी ज़िम्मेदारी आहे जो असां वधि खां वधि अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते दुरूद पढ़ूं। इहो अल्लाह सां जो हुकुम आहे, अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हक़ आहे ऐं इन जे नतीजे में असांखे अल्लाह पाक तरफ़ां खोड़ सारी भलायूं ऐं ख़ैर नसीब थिए थो। हदीस नंबर 2 ला युमिनु अहदुकुम हत्ता यकून हवाहु तबअन लिमा जितु बिही। इहो अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फरमान मां मफ़हूम आहे ऐं मफ़हूम दुरुस्त आहे, सही आहे त तव्हां मां को बि शख़्स उन वक़्त ताईं ईमानदार कंप्लीट मोमिन नथो थी सघे एस ताईं जो उहो शख़्स पंहिंजी ज़िंदगी जो सभई ख़्वाहिशूं, सभई उम्मीदूं, सभई डिज़ायर वो अल्लाह के रसूल जे आंदल शरीयत के मुताबिक़ शरीयत जे ताबे न करे छॾे। ज़िंदगी में हर एक इंसान जो ख़्वाहिशूं आहिनि, हर एक इंसान जो सोचूं आहिनि, पर हर सोच जेका अल्लाह के रसूल जी शरीयत के मुखालिफ़ हुजे, अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस ऐं ॻाल्हि जे मुखालिफ़ हुजे त उन सोच खे छॾे ॾियणो आहे, अल्लाह जे प्यारे रसूल जी ॻाल्हि खे वठणो आहे, उन ते अमल करणो आहे। तॾहिं इंसान मुकम्मल ईमानदार ऐं कंप्लीट उन शख़्स जो ईमान थी सघे थो। ज़िंदगी में असांखे इहा नुक़्तो सम्झणो पवंदो जो असां अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जेका ॻाल्हि आहे उनखे ऊंचो रखूं, उनखे मथे रखूं, उनखे मथां रखूं ऐं पंहिंजो सभई ख़्वाहिशूं, पंहिंजा सभई ख़्यालात, पंहिंजो सभई सोचूं, पंहिंजा सभई नज़रिया अल्लाह जे प्यारे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत ऐं पाण सगोरनि जी हदीस जे बिल्कुलु हेठि हुजनि, तॾहिं असीं मोमिन थी सघूं था। छो जो इंसान जे नफ़्स में ख़ैर जा ख़्याल बि आहिनि, बुराई जा ख़्याल बि आहिनि, सुठा भी आहिनि,
برا بھی آहिनि ख़्याल इंसान जो सुठो थी सघे थो बुरो बि थी सघे थो पर उहे ख़्यालात जेके क़ुर ऐं हदीस जे मुख़ालिफ़ हुजनि अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अहकामनि जे मुख़ालिफ़ हुजनि त उन्हनि सभिनी ख़वाहिशनि खे छॾे करे अल्लाह जे रसूल जी ॻाल्हि खे अहमियत ॾिबी तॾहिं इंसान जो ईमान मुकमल थींदो। अॼु इन्हनि ॿिनि हदीसनि ते इत्तिफ़ाक़ कंदासीं इंशाअल्लाह अज़ीज़ तव्हां सां ॿिए लेक्चर में मुख़ातब थींदासीं। अल्लाह हाफ़िज़।